माँ, महूँ चाय दे ना। हमर शक्कर तो चोरी होगे बेटा, ओकरे से तो चाय नी बनाए हन। शक्कर चोरी होगे त का पियत हे मुसवा त भई? तभे तेला देथे भकाभक में। त ए कहाँ के? एला त मैं कका घर ले मांग के लाने हूँ। अइसे गाड़ी सुते रह तो कोचा कोचा के उठाथे, आज बिहना ले उठे चाय नहीं। एल धर पैसा, जा शक्कर आनबे तहाँ बनाहूँ। 1 किलो दिही रे 50 के। हाँ। आ तो। काय लेबे? 1 किलो शक्कर। 20 रुपया अउ देना, 70 रुपया किलो होगे। वो दिन तो 50 रहिस, कखन 70 होगे? अरे सरकार ह गन्ना के तेल बना देथे, तहन शक्कर अउ गुड़ के रेट ह आसमान छुअत हे। 50 एक देत हंव। सरकार ल रद्दा म पाते न, दू चप्पल देतेंव। इसने तो तोला जेल हो जाही निको। त कइसे? तोला सरकार ल पीटना हे ना, तो कभी तो जलतो नहीं सीखो। तहन सरकार ल पंगवा। चुप बे। इधर तोर शक्कर। बड़े कहा तो सांप मर जातिस, लाठी ने तक नहीं। ए, मोर शक्कर। भैया, शक्कर के बदला गुड़ मिलही का? निपोर, नहीं मिले। आई भैया, कल मोला एक बार चलान दे। अब उसने साइकिल देखे हवे, चलाए बर मांगत हे। चल बे, हमन जाबो। जे पाते ते मजाक उड़ा दे मोर। हमरो घर के तरफ से मैं हीरो वाला रेंजर में घूमती हूँ। नागेश, का होगे रे बाबू, काबर रोवत हस? देखो रस निपोर। निपोर किथस? तोर बबा हों बे मैं हा। मोर बबा त मर गे निपोर। मर गे हंव तभे त पितर में आहंव का रे पगला। ते मोर बबा अस गा? तोला मैं कभू नहीं देखे रहेंव बबा, आज देखे हंव तोला। त ते मोला कइसे देखबे रे बेटा? तोर जनम होइस पहिली मैं टपक गे रहेंव। ते कइसे साल टपक गेस त बबा? मैं कइसे टपकेंव तेला छोड़ रे नाती। ते ये बता, तेहा अतका ए तरिया पार में आँख सिसक सिसक के काबर रोवत हस? मैं का बताओं बबा, मोर संगवारी मन मोला चिल्लात रहिथे, तोर करा साइकिल नहीं हे, तोर करा साइकिल नहीं हे कहिके। काश, ओ समय में तुंहर मन के बारे में सोचे रहतेंव रे, त तुमन ला आज ये दिन देखे ल नहीं लागतिस। का मतलब? मतलब ये कि मोर समय में ये जतका तोला दिखत खेत हे नी, पूरा इहाँ उहाँ तक ले 25 एकड़ खेत हमर रिहिस। ते दूसर के कइसे होगे गा? ये सब खेत ला मैं बेच बेच के दारू पी देंव बेटा, तेकरे सेती मैं मर गेंव रे। काश, ओ समय में तुंहर मन बर कुछु बचा दे रहतेंव। मोर बड़ अफसोस हे। साले डोकरा, तोर सेती हमन अभी नंगरा घूमत हन। अउ पितर में बरा खलाया। चल, मैं आत हंव। अबे भैया, ते बिहना कहाँ जात हस? अबे यार, तहूँ बिहना बिहना पाछू डाहन ले टोकथस। टोकन कटाए जात हंव, टोकन कटाए। साला ऐप में तो गिंजर गिंजर के पागल हो जात हंव। तब महूँ जाहूँ, चल। अबे ते उहाँ जाके काय करबे? ए, मैं जाहूँ, मैं तो जाहूँ, कहीं या गुलाल नहीं आऊँ, ए, आऊँ। अरे चल। चल, चल, उतर रे, उतर रे। साले वो या, कुछ नहीं आया। चल, चल। या, नमस्कार साहब। या, बैठो जी। टोकन के नाव ले बड़ परेशान हन साहब, हमन छोटे किसान हन गा, मोर टोकन ला काट देते घर। 200 खाली हे? ये काट दे मालिक, तोर बड़ मेहरबानी। हेलो। हाँ, ये टोकन काट देना, 200 कुंटल, तो खाता में डाल दे, 2000। बन जाही। सर्वर नहीं बतात गा भाई के, काली आबे ते। हाँ। सर्वर प्रॉब्लम के बहाना कोन ला बतात हस? फोन में गोठियात तेला सब ला सुन डारे, जान डारे। सुन डारे सर, तहूँ पैसा दे, तोरो काट दूँ। Police, police. लग गे तारा, अब बाँच गे मोर छेरछेरा। छेरछेरा, कटी तला हेरछेरा। तारन, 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 जबे, तबे, तबे, तारन। हमर छत्तीसगढ़ के तिहार भारी सुघर लागथे रे लइका हो। हाँ, त ले ना, इही खुशी मोला एक कट्टा धान दे दे। भारी ललचाहा मुँहा टूरा अस का रे। के धान के दो रे? 4000 के। धर। तीन, चार। चलो रे, चार चार चार, मराठी चार चार। अरे धरन बे। ये का बका रे भाई, छेरछेरा के दिन तारा मार के रखे। अरे घर वाला के हर साल तमाशा है। आज ना मैं पूरा तैयारी के साथ आया हूँ, मैं आज छेरछेरा मांग के रहूँ। हाँ चल। छेरछेरा, छेरछेरा, छेर मिला के। सार मन ह बइहा बरोबर खटखटाथे। एदे तारा देवारी नी दिखत रहिस बे, खटखटात हस, हमन नी मानत हन छेरछेरा फेरछेरा। ते हर साल तारा मार रहा था, तोला ए साल छेरछेरा देच ला पड़ही। अरे भाई, ये साल धान एकदम कम होइस यार, तेकर सेती सब धान ला मैं मंडी में बेच देंव। ते बड़ चिटिया आदमी है बइहा। धान ला दुकान में बेच के पैसा तो चाहिए ना तोला, कतका पैसा चाहिए बता, अभी ऑनलाइन करत हूँ। फोन पे नंबर रखे हस, क्यूआर कोड हे तोर करा? ऑनलाइन में मोला 5000 देबे। हाव, दे क्यूआर कोड दे। ले। अब बोल। बस, हवा निकल गई। ब्रोलो में आहूँ, ताल ला बजाहूँ। या ते कैसे स्कूल नहीं गया टुरा? मैं काबर जाहूँ भाई, मैं तुम्हारा बैग ला आप कहे रहो, काबर नहीं ले हो? गांव भर के लइका मन ह झोला धर के स्कूल जाथे, काय ते अच्छा पढ़ोइया बैग धर के जावे। ओ दिन तो झोला धर के गए रहो स्कूल, एक झन आदमी रोकवा किस, कौन जाग बजा रे बाऊ कह के। का होइया, कहाँ देना ते चुपचाप जाए कर। मैं नहीं जाना, मार बैग लूँ तभे जाहूँ। तो नहीं पढ़ जा। कुछ नहीं जा। तू के जा तो ए टुरा बर बैग लान दे बेटा, ए टुरा जी छड़ा देथे। हाव। ए देख तुकेन भाई, ए उम्र के लइका मन ला ए भारी पसंद आथे। कपड़ा भी एक नंबर का ही है, मस्त टिकही। कलर ऑप्शन है बहुत सारा। ए टुरा बर ना सस्ता वाला बैग ला लेहूं, तभे ना 200-400 अंदर करे सकहूं। भैया, भैया। हाँ, हाँ। यही लूहूँ, ये पांडा वाला बैग मस्त है, ये दे। हाँ, हाँ। ए भैया, ये पांडा वाला बैग कतना के का? ए भैया, 285 रुपया पड़ही, अउ कम कर दूँ एमा। या बनेच कम, मतलब फुल घपलेबाजी कर सकते, अउ सस्ता वाला देखथों। ए भैया, एदे बैग कतना वाला हे गा? एदे हे? 200। 200? अरे नागेश, ए बैग ला रख रे, एकदम मस्त। ये है ना, तोर लोग लइका के आज तक ले टिकही। मैं नहीं भाई वाला लूँ, मैं पांडा वाला लूँ। अरे ले ले न, एक नंबर हे। ते सोचत होबे कम वाला बैग ला लेके पैसा खाऊं कहिके। हैं? बे, मैं कार पैसा खाऊं बे? हाँ चल तो पांडा वाला बैग ला ले ना।